ऐसे नौजवान बाबुल से निवेदन करो ये गणेश जी के लक्षण थोड़ा भी रुबांदर आ जाए ना तना हमने के प्रथम पूजाई जाए तो प्रथम नागरिक तो हो जाए। गणेश जी के संगे को चूहा बा देखी निमना के संगत कैसन हो यही से बुढ़वा लोग कहले बा संगत से गुण होत है आ कुसंगत गुण जाए आ बांस फांस मिश्री एक भाव बिका निमन आदमी के संग रही बबुआ लोग एगो कौन टीचर के संग रहे ना मास्टर बने तो नाम लिखे के जान जाए कौन डॉक्टर साहब के संग रहे ना डॉक्टर बने तो एगो सुई देवे के जान जाए कौन मुखिया जी के संग रहे अरे ना मुखिया बने तो घर सुमारी करे के जान जाए आ कौन डाकू के संग रही ना डकैती सिखाई तो बैल खोले के सिखा दी। इस नौजवान से निमन निवेदन करब कि अच्छा जगह रहे के बाद निमन के संगत करे के बाद गणेश जी के संगत मुस्कैल बाबा लड्डू खाता रे मुसो खाता बाबा पूजाता रे तो हो पूजाता जब बाबा के लगे लड्डू चाह जाता देखले बने मुसवा का पोजीशन अगवा जब लड्डुआ देखेला गणेश जी के जे धैले बालू ये बाबा तने चिलो के घुसका दे तो गणेश जी के संग बड़े तो लड्डू खाता रे आ उहे मूस खराब जगह चल जाता रे हे गेहूं के पटौनी हो जाओ और मैं से मूस निकल जाता उनका बिली में पानी लेकर रेले ले सो आ जब मुछ ऐठत निकली है चार हाथा दे के अब पीछे से एंटीना उठा के आ वही में प्लग खोस देले सो कतना तो लइका देखले भाई नीमक मरचा डाल के आगी पर हेलीकॉप्टर खन उड़ावे लगले से देखी नीमन के संगे बाड़े बाबा के संगे बाड़े तो लड्डू आ गेहूं में धारा गले तो लाठी जगह के प्रभाव न ऐसे नीमन जगह रही नीमन इज्जत कमाए के बताओ अछत चंदन पान के युवा के बाती जरेला दिन राती अनराधे के गूंगा बोले अनराधे के गूंगा बोले अरे एगो लगड़ो फानती खाता सबके पाता बावे रौद्या बानी भगियो के विधाता सबके पाता रौद्या बानी भगियो के विधाता हमरा पाता आई एगो बालक बबुआ हमार आकाश गुप्ता जी 100 रुपया बाबू हमार पढ़ लिख के महान व्यक्ति बने IAS IPS बन के माता पिता का नाम रोशन करें। श्री विजय कुमार गुप्ता जी सोनू घाट देवरिया जिला 100 रुपया दिल बनी पूरे गुप्ता समाज का अभिनंदन बा। आकाश बाबू के यह निवेदन करो कि माता पिता जी का नाम दिले बा आकाश उससे बड़ दुनिया में तो कुछ बाना ऐसे वही नाम को के अपना जाति के अपना गांव के अपना समाज के नाम रोशन करे के बाद माता गौरा पार्वती पिता महादेव लड्डुआ के भोग लागे संत कर सेवा कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर सब कर खोली खाता हमारा पाता बाबे जे जे सुना था बाबा सबके भाग्य के खाता खोल दी कि हमारा पाता बाबे
अरे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता प्रेम से बोलिए मंगल मूर्ति श्री गणेश जी भगवान की। तनौर मेन बाबू उठा तो मेन एक दिन के नहीं बाबू जाड़ा के दिन बा दादा के जी इहन गड़बड़ बा कतना दादा तरह हल हो रौरा के लेके 67 जोड़ा एने देखो एगो तार परदादा आ गइले ए खुश रहो का नाम हो शिवम गुप्ता प्रियम गुप्ता श्रीओम अरे क्या नाम है प्रणाम करता नहीं श्रीओम तहार नाम भाई दादा असली भगवान के हे रूप न हो इनकरा का टेंशन बजे गेहूं होई कि ना हो इनकरा जौन चाही जाना बेरा वो कहीं से चाही खूब पढ़े के बा लिखे के बा ठीक ना सुबह में जागे के बाद मम्मी पापा के प्रणाम करे के बाद स्कूल जाए के बाद फिर आवे के बाद भोजन करके अब बैठ के फिर पढ़े के बाद ठीक नो इतना नियमावली करी हाल वही माई के बल है जना माई के बल से ये दुनिया चिल्लाता जना माई के बल से ये दुनिया बलशाली बनल बा आज जना माई के जग में हमने आइल बानी वो माई के शरीर में से शक्ति निकल गई तो माई के शरीर सौ बन गई काहे कि शक्ति के बगैर दुनिया चलबे ना करी बोलो नाम सीधी गुप्ता खूब बन रहा बाबू हमार खूब राजा हो कर राजा ए बबनी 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 लड़की से प्रणाम न कराओ के लड़की खुद दुर्गा के रूप होले खूब बेटा खूब पढ़े के बाद परिधि गुप्ता तू के हो रिक्ति गुप्ता खूब प्रीति सृष्टि गुप्ता जय हो गुप्ता जी खूब अपने लोग पढ़िया मम्मी पापा के खूब नाम रोशन करी हो श्री अमरेंद्र गुप्ता जी कौन गा खोरी बारी मठिया 100 रुपया दिलवनी गुप्ता जी का हार्दिक प्रणाम पूरे उत्तर प्रदेश बिहार झारखंड हिंदुस्तान के सारे गुप्ता समाज का हार्दिक स्वागत खूब बना रहे राजा हो खूब पढ़ा लिखा माता पिता का नाम रोशन करो 1,56,000 के बाद एक बार जे महादेव का नाम ले ला जागा महादेव हो जगाओ महादेव माता बहन काहे कहतारी ई कितना निमन शब्द है पर कोई विचार नहीं के करो कि उ लोग कहता जागा महादेव हो जगाओ महादेव यानी रोज कहे के चाहिए कि हे भगवान हमरा के सुत ही मत दो हमरा के जगौले रहो काहे कि एक दिन तो परमानेंट सुत ही अला कमाबा आ तब ये कहो आदमी बड़े गुप्ता जी ए जी होत बा यादवलाल गुप्ता जी के भगवान के चर्चा एक जना सुतल हो या रात भर गोरियो है का कही है ई कहां से पागल लागोई रे सबेरे ही पटौनी करे के भाई जगा देलो जबकि उनका ई है पता नहीं के जे एक दिन ऐसा सुत जाई जे भोलो से गाथला से ना सुतुगा इस सुतल मर लेखो सुतब तक का जाना जागे कि ना जागे भी भगवान इस हमरा के तू जगौले रह यही समय बोलो कहता जागो महादेव आ जगौले रह महादेव उठाई तो शर्मा जी महादेव का नाम लेके चेला तू बड़ी अपन भाग बना ले लो इस सही महादेव का डीजे हो एकर नाम है हम महादेव डीजे एकर मिलने का पता शमशान घाट प्रोपराइटर भूत पिचास बेंजू बादक इत झिंगुर हम ठेकैता है तो लील गाय हम सब गेहूं खा जाले अच्छा नचनिया हई
ई बिस्कोपड़ी है अच्छा जलवाहिया लो अतुल महादेव के कीड़ा मकुड़ा। अच्छा गाड़ी के ड्राइवर हमार ड्राइवर तो बेचारा सौसे दे घोड़ फाड़ा से हो। अब ब्यास जी अपन है हमार छोड़ा हम तो महादेव के बसा बैल है बॉय बैल है महादेव के बैल। कौन बड़ा है महाबॉय मारे जो खोपड़िए खराब हो जाए ना ना छोड़ दी तू न बोलबा उतारू जाना का मुंह ना रोलो कर मुंह का ऑपरेशन को देलू एकरा के देखे ले यही से गड़बड़ बरखा बड़ी बोले ले हेलो ए माइकल बाबू अरे वो संगे के फालतू नहीं खे फालतू लड़ाई झगड़ा करे बका ना माने एगो लोग ना कहले जे हई दुआर पर बैठल बैठल खाता रंग के ले ले जाई अच्छा अधिक भाई के बा संगवा हई माइकवा धरे के बा आओ भैया के होके तो माइकवा के धरे के बा हुरकुआ तो आ जाई बाबू रुक आ जाई हेलो है ना जय बाबू है ना सब बाबू लोग बढ़ जाए आराम से बुढ़वा लोग कीर्तन सुनेला न वही लोग नचनिया के देखेला ए सरौए लोग खातिर इहो आज बड़ी इनका सरौआ लोग अपन आनंद ली आ हम पुरानिया लोग के आयुर्वेदिक से आनंद दे चल तो माई थावे छोड़ छोड़ माई थावे कथिए के लागल अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरवा कथिए के ले अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरवा कथिए के लागल बाहो के वारी कथिए के लागल बाहो के वारी कथिए के लागल चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया ए गुप्ता जी फिर हमारे बाबा जी नमक धनिया मनोज पांडे बाबा कौन पैदल बन गुलातन बाबा के आशीर्वाद के कामना बा ए भाई सुन ले बानी दया थाला मंदिरवा हीरा मोती लागल अथला पथलवा के माई के मंदिरवा हीरा मोती लागल बाहो के वार हीरा मोती लागल बाहो के वार हीरा मोती लागल बाहो के वार हीरा मोती लागल
बोलिए घाट बंधौरा के दुर्गा मैया की लाश में हनुमान जी के नाम ले हो काहे कि जाना माई के जग में आइल बानी ओ माई के जग में भगवान के चर्चा करे के पहले हनुमान जी के बुलाव के पड़ेला कि हनुमान जी के निगरानी में ही राम चर्चा संपन्न होला। यहाँ राम के नाम लिया कि हनुमान जी का झंडा गड़ाई आजा हनुमान जी का झंडा गड़ा जाला गुप्ता जी ओ जगह पर सब पाप त पाप डर उनकर बाप भी भाग जाले भूत पिचास निकट नहीं आवे अब महावीर जमनाम तनौर बढ़ा दे ठेकवा तुलसीदास जी लिखे के पर गई कि अतुलित बल धाम हम हिम शैलाब देहम जरा देह के लंबाई चलाई के थाह ना लागल और जरा बुद्धि विवेक के पते न चलो ये कतना बलवान आ बुद्धिमान बाड़े आओ हनुमान जी के जा राम जी के शिरोमणि भक्त हूँ बाहरी हनुमान जाना बेरा भगवान लंका से लौटत रहनी रावण के वध करके तो हनुमान जी कहले कि प्रभु तनी हमरा माई से भेंट कर लेती भगवान कही तार माई कहाँ बाड़ी है तो पर्वत पर बाड़ी तो जब हनुमान जी के संगे राम जी पहुंचा तनी जेकर बेटा इतना बलवान इतना हमार मदद कैले उ महतारी कोई सन बिया भाई वो माई के दर्शन करे के चाहे राम जी गए अंजनी से भेंट करे आ हनुमान जी जाके प्रणाम करे तर एक तमेचा अंजनी मारता रही हनुमान जी के भगवान कहले कि हनुमान ई माई है कि कसाई हो आतना निमन बलवान बुद्धिमान लड़का के महतारी मार देलस भगवान कहले कि हे माता हनुमान जी के तू काहे मरलू हो ये हमार तनी मनी मदद करे बड़े जेकर गुण हमरा से ना दियाई कहले कि चुप रह राम इ नमक हराम बा ये हमरा दूध के अपमान कर देलस ये हमरा दूध के बेइज्जत कैले बाबे एकरा के खून पियोला बानी पत्थर पियोला बानी पत्थर मेघनाथ के मारे के रहे और लंका के जरावे के रहे तो जरा देलस सीता के पता लगा देलस लेकिन एगो रावण के मारे के रहे तो तारे के कहे कि भीरा देलस अक्षय कुमार के मुआ देलस भगवान अरे वह के कितना ही दर्द दिले भाई हनुमान अरे वह लड़ाई लड़ल के सुकुवार हाथ से कितना परिश्रम कैले हो कल की माई तरुआ दूध में इतना शक्ति बा कल की शक्ति देखबा राम त अपन स्थान में तबली नु तब पहाड़ कोट के गिरे लागल कल की यह पिया के पुसले बानी जाओ ना दूध से पहाड़ गिरा था आ ई दूध पी कर राम जी तहर मदद ना कैलो तारा से रावण से युद्ध करवा देलो श्री राम जी के दूत तार नाम सुनी सुनी कर भागला जब भूत तुलन राम न के रावण के जाई के अरे गुमान ये हनुमान तोहरा ऐसन के बाद दुनिया में बलवान तोहरा ऐसा
ऐसन के बाद दुनिया में बलवान है हनुमान। आरती कीजिए हनुमान लला की। तुझसे जगाने रघुनाथ काला, तुझसे जगाने रघुनाथ काला। आरती कीजिए हनुमान कितना बड़ाई करी हनुमान जी। रघु ऐसन बल में ना केहू रामा दल में रहे ना रावण के दल में रहे। रौरा ऐसन बुद्धि बल में केहू रहे ना दोनों दल में। रौरा ऐसन बुद्धि बल में नहीं रहे। बतिया सिखाई के गईले बतिया कोई के गईले गौतम तूफान ये बतिया कोई के गईले गौतम तूफान ये हनुमान। तो तोहरा ऐसन के बा दुनिया में बलवान है। यही महरी का नाम ले लो, वो माता के नाम पर कुछ भगवान के चर्चा करिए। जब हनुमान जी के बड़ाई करिएला ए चाचा सब, तो हनुमान जी अपन कनमा बन के अपना मालिक के बड़ाई में लग जाले। कहले कि हम ना ऊ यहाँ कहल गई बुद्धिमान हुआ, बलवान हुआ, बुद्धिजीवी हुआ, वीर हुआ, तो उनका मुंह से कम निकला जय श्री राम। श्री माने सीता लक्ष्मी, आराम कहत कहत में स्थान पर पहुंच जाले। अरे जे कर नहीं या खेवे रघुरैया, चाहे अरे जे कर नहीं या खेवे ले कौन होइया। अरे जे कर नहीं या खेवेले कौन होइया। अरे ऊ कच्चा डूबी मजा धार जे कर या खेवेले कौन होइया। खेवेले कौन होइया, खेवेले कौन होइया, खेवेले कौन होइया। अरे खेवेले कौन होइया, खेवेले कौन होइया, खेवेले कौन होइया। अरे ऊ कच्चा डूबी मजा धार जे कर या खेवेले कौन। बोलिए द्वारिकाधीश भगवान